ये दे पीस के ले आए चटनी, ये रात कन के बचे रहिस तेन वाले फतका, तो इतका कम पड़ जाही गोलू ल कहिके अम्मा जल्दी जल्दी एखर बर चटनी पिसवाइस हे। तो एहू खाही अउ हमू मन खाबो। सुसवाथे रे, एखर मुंह में छाला हो गे हवय। पानी नहीं चाहिए इसको, रोटी चाहिए। चिंटू कम से कम दू ठो रोटी खा लेथे, है ना बेटा? अउ ओतके कन बूता करथे त मोर बेटा हा, जेतका कन खाथे तेतका कन, है ना दादू? ठीक नहीं है। सब झन ला एक्सरसाइज करवा देथे दौड़ा दौड़ा के। देवन नान कन गणेश बोल दे दाऊ। गणेशू खाही, दे दे गोलू ओखर बर। राजा गोप गोपगम दास। ये अब थोकन ठंडा भागिस का बेटा? हाँ। गरम है। चुप बैठ रहिसे त कतका सुघर साल ला ओढ़ के डोकरी दाई मन कस बैठे हे। हन डोकरा बाबा, डोकरी दाई। ए दे रे, अब फेंकत हे, अब फेंकत हे रे। तो अब नाश्ता पानी के बने के बाद म खाना चढ़ा देबो जी एती बर। अउ चलो थोड़ा सा बारी कती ले आथन। उखान उखान के देसने कुढ़ोवत हे दे, बेंदरा हे दे, खा खा के दे। मेथी? मेथी। धनिया ल नहीं खावे ना? देही डहर के। यही ला रौंदे हे अभी। तो अम्मा मन आए हे बारी म, काबर कि बेंदरा मन उपद्रव करत हे, कहर मचा हे बेंदरा मन। तो उनखर मारे तो कुछ चीज होए नहीं बारी म, तो मुश्किल से जेन भी कुछ बच जही, ओह ना मेथी अउ पालक ला जादा खाथे अउ मुरई ला। तो अभी लाल भाजी ह मस्त हो गे हवय। अउ लाल भाजी वाला कहानी आप मन सुने ह कि नहीं, मोला बताहा। ओही राजा रानी वाले कुछ कहानी हे, कुआं के पास म ओखर लाल भाजी लगे रहिथे, ओही ल खाथे त शायद ओखर लइका होथे महारानी के। तो ओही वाला कहानी कोन कोन सुने हे मोला बताहा। तो चला अब जाबो, अभी खाना बनत हे। एती बर नानू ह कपड़ा धोत हे। तो ये देखा, सब्जी में पानी डाल के गे रहेंव मैं ह बारी म, का करत हे कहिके देखे बर। अउ चिंटू ल खेलात हे अम्मा ह। अउ ओला मैं ह कुछ कुछ बोल के ओला चोचलावत हंव, त ओह अउ एकदम खुश हो जथे। ओला जैसे चोचलाबे तैसे एकदम खुश हो जथे। तहन मुँह कान ला एक से एक से बनाए लगथे, नाचे कूदे लगथे। तो अभी वही काम करत हे। लक्ष्मी बरया जोरे जे गंगा। सकल दुख काटे भगवान जे गंगा। ओ बजाता तेरे वाले बजाना। भुला गे आज। इसने घूमे गे रहे, तेकरे घर मढ़ा दे हे दिलवा पारा में। बोला दिन जहाँ का बोला नान है। मांगे तो है, जिसने मढ़ा दे हे, तहाँ। ए दादा, काई टाइप करबे का हो? वीडियो बनाथे ना ये मन। हाँ, इन्होंने में। हाँ, हाँ। राम जानकी छाया कराय, जिंदगी ला आनंद बहिनी जय गंगा। बेटा बहू ला आशीर्वाद, कीर्तन करे मुरलिया वाला जय गंगा। जेला जी जिंदगी रही कैलाश, महादेव तोल देवय पुरोय जय गंगा। बेटी धन दौलत ओरिया के छैया नाम गाम नइ परय रानी जय गंगा। आगे बढ़त बा दान कराय, कीर्तन करे नारायण जी के जय गंगा। आना बेटा। जेला आगे बढ़त बा दर्शन कराय, वो दर्शन देहे मुरलिया वाला जय गंगा। बइहा के चूड़ी ला आनंद बहिनी, बेटा बहू रहय कैलाने जय गंगा। नहीं वो मन मा गुना कराय, धर्म पुण्य के कारण बर जी जय गंगा। बेटी जीव जिंदगी रही कैलाने, भाग लक्ष्मी बरय अंजोरे जय गंगा। माता पिता सदा दिन मानय, मानय रानी कुल परिवारे जय गंगा। दान देत धन घटी न होवय, पंछी पिए सागर नइ अटय जय गंगा। सकल दुख काटे भगवाने, राजा करन जान के छेके जय गंगा। दान पुण्य जी होवय सहारा, ये जिंदगी ला आनंद तोर जय गंगा। रोजे के मांगा नोह बहिनी, सदा रोज नइ आवा दुआरे जय गंगा। जेला भर सुपड़ा या नेला वो देथा, ऊपर में कंसेला मढ़ा के जय गंगा। माता पिता ह धर्मी बेटी वो, जेकर कुल के वंश घलाक जय गंगा। हरि कथा अंगना में हे तोर, महादेव तोल देवा पुरोवाई जय गंगा। शंकर भोला लगावय पार, गंगा सागर अंगना रानी जय गंगा। बेटी दान दे त धन घाटी न होवय, पंछी पिए सागर नइ अटाय जय गंगा। लाखों रुपया ला दिए उड़ाए, लाखों रुपया दिए कमाए जय गंगा। आगे बरत बा दर्शन कर ले, दर्शन करे नारायण के जी जय गंगा। मैं तो गरीब बासदेव दुरा तुम्हारा, ये जिंदगी ला आशीर्वाद जय गंगा। सातों शरीर में दया बसा ले, सकल दुख काटे भगवान जय गंगा। धान नहीं देता। नहीं है धान, गहना धरा है खेत में। चार झन ला दे के खाए बेटा बहू मन तो। तुमन वीडियो में जुड़े हे त बेटी। ते खाना खाऊं लो। तहूँ देखबे। मोर ओती अंधा ना गए दे पैना भर। ऐसे ला खाबे बेटा। मसाला वाले जान धान खवाऊंगा। तो मैं का करों, दे तो बिस्कुट दे तो खवाए नहीं दे ही नहीं। बिस्किट खा लेना बेटा। बिस्किट खाएगा? चलो बिस्किट खाना। तो गोलू ह दोपहर में लेके आए रहिस हे चाट, कचौड़ी वाला। तो हमन ना जस्ट खाना, जस्ट नहीं, आधा एक घंटा पहले खाना खा के उठे रहेन, तो खाए के मन नहीं लगिस हे। लेकिन चिंटू हर अभी दोपहर में सो के उठिस हे ना, तो ओला कुछ खाए के चाहिए रहिस हे। तो यह सिर्फ वही खई मन ला ज़्यादा पसंद करथे, जेन एला नहीं खाना चाहिए। तो का करबे, थोड़ा बहुत देहे ल पड़ जाथे, लेकिन ज़्यादा कर नहीं खिलान, बिल्कुल भी नहीं खिलान, ज़्यादा ध्यान देथन। तो ओखर बाद फिर ना ओला भुलवार के फिर मैं बिस्कुट खिलात हँव। ओखर बाद फिर खाए के बाद फिर ओह थोड़ा से एक्टिव होथे, नहीं तो ओखर से पहले एकदम सुस्त टाइप के रहिथे, सो के उठे रहिथे त। तो ओखर बाद फिर ओला हमन बाहर म ले आए हन, ए मेर खेलही। अउ गली म जेन गुलमोहर के पेड़ लगे हे ना, ओमा फर बहुत ज़्यादा हे। त ए फर ह ना बहुत अच्छा बरथे, आगी तापे के बहुत अच्छा काम आथे। तो कई ठो बीजा होथे ना, जेन ह आगी जब जलथे तो छिटके के डर रहिथे, लेकिन ए ह बिल्कुल भी नहीं छिटके। त तापे बर बस ओइल गिरावत हे गुलमोहर के फर ला। ए वाले गुलमोहर पता नहीं कौन सा वाला है, एम बहुत फर लगथे। जेन पहिली ए मेर रहिस ना गुलमोहर, ओमा ज़्यादा फर नहीं लगत रहिस हे। तो चिंटू ह ए मेर खेलत हे, कुर्सी के बीच में लटक के जॉनी जॉनी यस पापा कहत हे। दुर्गा चिंटू ल खवा हे, का खवा हे? आइसक्रीम। ओ खात ले अभी कोखरो में नहीं जाए, चिंटू ह भन ले लिही कहिके। कैसन मीठा मीठा खाबे रे? आइसक्रीम, आइसक्रीम और एक और खाएंगे। ले बेटा, कैसे खाता है दिखा, कैसे खाएगा? ले तो खा के दिखा रे। ले तो खा के दिखा, कैसे खाता है बेटा, दिखा तो। टंग को कैसे करता है, दिखा टंग को। ऐसे ही खाते हैं? नहीं खाता है। मैं खाता हूँ, बोल दे बेटा। नहीं, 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 लग देगा, हो गया। आंसू डबडबा गे चिंटू के, कोई नहीं दव कहिके। अम्मा ह एला अइसने नखरा करत रहिस हे, खाहूं कहिके, त एहर सही समझ के रोए लगिस। हमन लूटे ल करथन एकर खइल, कइसे करही कहिके, तहले रोए लगथे। मत खाया कर बेटा, बूबू चाबथे ना। चूना पकड़ता है बेटा मीठा मीठा खाने से। नहीं। अब बूबू कैसे काट रहा था उतना समय? कैसे दवाई लगाना बोलते हो? ई, काली बन गई। दे तेरे खवा खिला दे सबको, सब लोग मांग रहे हैं, दे दो, दे दो ना। मम्मी, मम्मी दे दो ना, सब मांग रहे हैं आपका खौआ। कौआ नहीं मांग लिया। मांग रहे हैं सब लोग, देखो सब देख रहे हैं ना, इधर सब लोग देख रहे हैं ना, ये सब लोग मांग रहे हैं, दे दो, दे दो ना मम्मी। ए, सोझे ल देवत हे। इसको दे ना, इसको, इसको। हाँ? हैं? I love you. I love you बोल दो तो। बोल ना, I love you बोल ना। और आइसक्रीम खाएंगे। I love you बोल ना बाबू। I love you. और एक बार और। I love you. दादा। टप टप। तैं का खाथस? टप टप। विभूति। अरे से। चिक्की चिक्की बोल, जॉनी जॉनी बोल दे बेटा। Johnny Johnny yes papa. Chintu बोलेगा, तुम चुप हो जाओ। हाँ बोलो चिंटू। Johnny Johnny yes papa, एक टूटा। नो पापा। ओम बाबा, दिल्ली जाइस, ओम बाबा। ओपन और open your mouth. Open your mouth को बोलो ना। Open mouth. No no. हाँ हाँ हाँ। ये वेरी गुड। बाय बाय बोल दो। बाय बाय। इधर रे, इधर मोबाइल में बाय बाय बोलो। बाय बाय।